भाई, रेत री जरूरत रेगिस्तान ने विया करे, तारों री जरूरत आसमान ने विया करे और एक बेन ने जरूरत भाई री विया करे। राखड़ी आवण वाली भाई, आज मूं भी राखड़ियों खरीदने गई तो मने एक बेन मिली, तो बेन हल्की सी मुरझाई हती, तो मैं होच्यो भाई नी वेला। तो मैं क्यो बेन कोई बात नी, बेनो बेनो बोंध दीजो, आपस में राखी ले लो। बोले नहीं, मारे भाई भतीजा रो पूरो परिवार है। तो मैं क्यो बेन मुरझाया क्यों? बोले कि मूं जा नी सकूं। मैं क्यो क्यों? बोली मैं उठूं हक ले लियो, वंट ले लियो। तो मैं क्यो बेन कोई बात नी, मैं लोग किस्तां में लिया करों, आप एक हाथे ले लियो, उणमें कम वियो। बोले नहीं, पिछतावा री बात या है कि जिने वास्ते मैं हक लीधो, वे ज आज मने मेणी दे, म्हारा बेटा पोता के थे मोरे रिश्ता तोड़ा दिया, मोने जाए जेड़ा नी राखिया, मोरे थे उठूं हक क्यों लीधो? मैं क्यो बेन, ओ तो गलत है, पण थे कोई गलत नी करियो, थे भी थोरे नणंद ने, थोरी बेटी ने वो ज पाछो हक धरा दो, भाई थे भी दे दो। बोली नी, वे केवे के मोरे तो लंबा पीर भाई भतीजों रा है, मोरे हिस्सो नी सहीजे। तो मैं क्यो बेन, अब पछताए होत क्या, जब सीढ़ियां चुग गई खेत, ओ थोने पहली होचणो चाहिजतो। मैं क्यो बेन, तो आपरे मोयरो नी करियो, आपरे जापो नी करायो, भात नी भरियो, काई नी करियो, जिको आपने हिस्सो लेणो पड़ियो। बोले नहीं, हमें तो मूं खुद पछता रही हूँ, मारे वो सब कुछ करियो, वियो जी तो बहुत अच्छो करियो, पर मैं एक लास्ट में लालच में आने गलती कर दी। मैं क्यो बेन, कोई गलती नी है, आपरे बाप री प्रॉपर्टी हती, दादा री, बाप री, तो आप इणमें कऊं गलती करी? बाप री प्रॉपर्टी में हर किनोई बेटा, पोता रो, बेटियों रो, पोतियों रो, सबों रो हक विया करे और आप आपरो हक लीधो। बोली नहीं, पछतावा री बात आ है कि मारी कोई बहनों नी लीधो तो वे सब बहनों रिश्ता टूट गा, मारे पीरू टूट गो, मारे हारा वाला भी मने मेणी दिया करे, तू तारे पीरू हक लीधो, तो मूं सब जगह टूट गई। आज उम्र आयो, मूं एकली वेगी और जिने वास्ते मैं भाई री संपत्ति छीनी और जिने वास्ते हक लीधो, वे ज लोग मने रोज बेटा पोता मेणी दे कि मोरे रिश्ता सहीजता, मोरे ओ धन नी सहीजतो। ओ जब